चली हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के प्रणाम करब। आज 2023 के नया साल के सब गर्जियन लोग के शुभकामना, हार्दिक हार्दिक अभिनंदन। यह कहब जे 2023 सब लोग के खुशी खुशी बीतो। जे जहाँ बा सब लोग राजा बन के राज करो। पूरा गर्जियन लोग के हम प्रणाम करब, छोट भाई लोग के आशीर्वाद देव। आ विशेष बात ई कहब जे हम अपना चैनल से शंभू बाबा ऑफिशियल ओकरा माध्यम से सब लोग के प्रणाम करतनी, गोर छू के गोर लागतनी। जे भी ई देखत होके लाइक कर, सब्सक्राइब करब। जय हिंद, जय भारत, जय माँ शारदे। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा जे सब भैया लोग इस शंभू बाबा के आशीर्वाद दी, गर्जियन लोग एगो बेटा मान के आशीर्वाद दी। आ इहे हम कहब जे 2023 सब भाई लोग खातिर खुशी खुशी बीतो। जे जहाँ बा राजा बन के राज करो। हर हर महादेव, जय श्री राधे राधे।